जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से एक नया वीडियो में स्वागत करत हूँ। तो वही वाले से देखे स्टार्ट करे, फिर ना सब्सक्राइब करे। हाँ। फिर दुनिया का कौन सा जीव है जिसकी पांच आंखें हैं? कैसन आज ठेला ठेला बैठो हो एकदम? कहीं कुछ नहीं आय बेचाय ला, कुछ तेकर सेती बैठे हैं चुपचाप। अच्छा, कुछ बेचाय ला ही तो ले जाबे। हाँ, देखबो हमन, लगी लेबो घलो। अउ नहीं लेबे ता दिखाही तो ना? काय होई? दिखाही। कहीं। हाँ, तो खाना पीना होगे? होगे खाना पीना। का सब्जी बना हस? लौकी, अच्छा। चना दाल। सुबह ल खाथस कि दोपहरे में खाथस? एक ही टाइम खाथस? नहा धो धुआ खाथन नहीं। अच्छा, हाँ। अरे नोनी, ते कैसे बैठे हस? काय खाथस, दिखा तो। लॉलीपॉप खात हे, लइका मन में देखी सब झन। नाने चन खा डरिस। हाँ। लइका मन ला सब खात देखी त लॉलीपॉप ओकर ला मांगत, ओकर ला मांगत। हाँ। कैसे? तोर जनोला पूछत हूँ, बताबे आय? हाँ, ले जानू तो बताहूँ। हाँ, हाँ, जानबे तभी बताबे। हाँ। दुनिया का कौन सा जीव है जिसकी पांच आंखें हैं? काय हरे? बने सोच, का हरे जेकर पांच ठन आँखी रहिथे? काय हरे? मधुमक्खी। हाँ, मधुमक्खी हरे। कैसे? बूझो मेरी एक पहेली, तो नई नवेली। ए, का हरे? नहीं, नहीं, काटबे, प्याज हे का? प्याज नो हरे। अउ लइका मन धरथे घलो। पेंसिल हे का? हाँ, पेंसिल हरे। छिलबे त नवा हो जाथे। नवा हो जाथे। हाँ। टूट जाथे नहीं? टूट जाथे, टूट जाथे, छिलत छिलत। हाँ, हाँ। हाँ। अउ छिलाथे तभी नई नवेली बोलथे। हाँ। ए नोनी मन हमर यूट्यूब में वीडियो ल देखथे। हाँ। कैसे लगथे? बने लगथे। अउ मजा आथे कि नहीं आए? आथे। कब के देखत हो तुमन वीडियो ला? जब ये डाले रहिस हे, तुमन कहीं जात रहे हो तो शेर आए रहिस हे। हाँ, अच्छा, वो मोर मौसी घर जात रहे। हाँ, तो वही वाले से देखे स्टार्ट करे, फिर ना सब्सक्राइब करे, हाँ। फिर ना अउ आए रहो ना मेहा हरेली के दिन, फिर हाँ, तो हाँ। देखे रहे ना तो जान गे रहे हती के हरे करके। अच्छा, तो बात करना रहिस ना, हरेली के दिन मिलना रहिस मोर साथ। वो बताओ, वो घर गे रहे, लगिस कि वही घर के हरे। अच्छा, अब जान रहे हमर घर ले ही वाला हरे। हाँ। त ये तोर सहेली मन हा जाथे तुहर डाहन कि नहीं जाए? नहीं जाए मन, मैं आथों। लेके करे मन बिला? मन नहीं जाओ किथे। हाँ, ए, तुमन जात हो कि नहीं जाओ? काबर नहीं जाओ? ओ, बात टाइम नहीं मिले। तुमन ला टाइम नहीं मिले? नहीं मिले। ए, बिचारी मन टाइम निकाल के आथे तुहर डाहन, तुमन ला नहीं मिले? अगले संडे जाहूँ। हाँ, पक्का है, लेगबे मन ला? हाँ। हाँ। त का फ्रेंडशिप डे मना डरो? ना, हम ना डरो। कि कोनो मेर जात हो घूमे बर? नहीं जात हो ना। काबर नहीं जा? ऐसी बात। त तोर का नाम हे नोनी? मोर यह जागृति वर्मा। अच्छा, एदे कैसे चुपचाप बैठे हे नोनी हा? तोर का नाम हे नोनी? लीना साहू। हाँ, तोर बहन हरे? नोए। नो हरे? मोर भाभी के ओकर बेटी हे। अच्छा। त कौन से क्लास में हो? मैं 7। 7 क्लास। ते भी पढ़थस? कतना पढ़थस? मैं 3। 3। हाँ। ते तेखर सहेली हरस, ते कतना पढ़थस? मैं भी 7th पढ़थों। अच्छा, एक ही स्कूल में जात हो? हाँ। हाँ, तब तो बढ़िया है, मस्त सहेली सहेली रहिथो। हाँ। एक के साथ बैठथन हमन हा स्कूल में। हाँ। हमन मस्ती ल देख के ना पूरा क्लास के लड़की मन ना एकदम कैसे कैसे करत रहिथे। काबर? चिढ़त रहिथे, हमन दोनों झन बैठे रहिथन ता। साथ में बैठन ता हम पूरा चिढ़ जाथन। अच्छा, तुम्हारा एकदम फ्रेंड हरो तुमन दोनों? हाँ। हाँ, बढ़िया है, ऐसे ही फ्रेंड रहो, दोस्ती बनाए रखो। हाँ। त हाँ, पढ़ाई उढ़ाई कैसे चलत हे अभी? बने चलत। हाँ, आज संडे हरे, ओकरे वजह से छुट्टी हे। हाँ। त कौन से स्कूल हरे तुम्हर? हमर सरस्वती ज्ञान मंदिर। अच्छा, कतेक दूर हे तुम्हर घर से? ए थाना हे ना, वहाँ तक। अच्छा, रोड ओपार? हाँ। ज्यादा दूर नहीं हे। त के बजे जाथो? मतलब कि 11:25 का निकलथन, हाँ। पहुँच जाथन हमन। 12 बजे से पहुँच जाथो? नहीं, 11:30 बजे। हाँ, ज्यादा दूर नहीं हे। के बजे क्लास लगथे? हमर 12:05 को। प्रेयर वेयर होवत ले बहुत टाइम हो जाथे। हाँ। ए, बहुत जल्दीबाजी में हस का, घर जाहूँ, घर जाहूँ किथस? हाँ। काबर? ए, भूख लगत, मैं खाना वाना नहीं खाऊँ अभी। अच्छा, सुबह से खाना नहीं खास? नहीं, नाश्ता करे रहूँ। हाँ, तो नाश्ता में का करे हस? पोहा खाए रहूँ। हाँ, त अभी खाना खाबे अउ दोपहर में? हाँ। हाँ, ले ठीक है भाई, जाता अउ आबे, ठीक है? हाँ। अउ बनाएंगे वीडियो। हाँ। हाँ, ले ठीक है। बाय। बाय। बाय।